जे बचवा के 9 महीना अपना कोख में राखे ओकरा जियला खातिर के तना देवी देवता भखे ऊ महतारी के कर जाके कबहू चुकाना पाई। वेद पुराण बखान करे भगवान से पहले हमाई। जे बचवा के 9 महीना अपना कोख में राखे ओकरा जियला खातिर के तना देवी देवता भखे ऊ महतारी के कर जाके कबहू चुकाना पाई। वेद पुराण बखान करे भगवान से पहले हमाई। माई हो माई हो माई हो हमके बेटा कही कही के बोलेगी तू एक दिन अपना कर